पंडुगी राय जिंदाबाद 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 पंडुगी राय जिंदाबाद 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 पंडुगी राय जिंदाबाद जिंदाबाद। रुक जा सब रुक जा। नॉमिनेशन तो हो गई। रउआ लोग से विनती बा कि एक बार और जितावे का मौका दी। घरे घरे दूरे दूरे वोटिंग लग जाए, ये हमारा वादा बा। एकरा पहले जीत रही काम ना भेल पता बा, हमकी सबके दूल्हा पर काम हुई, ये हमारा वादा बा। तो रउआ लोग जाए, याद रखम पंडुबी राय के। प्रणाम। जाके दिवस पहले जान रही मोर कुड़ी के बजे दस पहले पूरी साला साला लाज जूता खात रहली से एकरे गान के पीछे पीछे घूमत रहली अपन घर छोड़ के हियां दिन भर गोरले रहली ए दोगला हउ साला एकर मरे के इंतजार करतनी। ई सारा मर जाई त मुखिया में हमही लड़म ना जानल चल। हां हमकी चाचा जी तवन त गार्दा उड़ा जे साले के छठ में पूरा गार्दा उड़ा देवली। ई सब तो ठीक बा कबूतर, लेकिन साला रमेशवा गांव में सब गड़बड़ावता। तो ओकनी का छटका था ना। हां अच्छा चुनाव जीते थे ओकरा बाद साले के ओकनी का हमने का छटका दिया ई। हर बात करे बारे तू। जिंदाबाद जिंदाबाद फोकाराम जिंदाबाद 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 फोकाराम जिंदाबाद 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 फोकाराम जिंदाबाद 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 फोकाराम जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? साला हमरा के लास्ट में माला कौन पहने लखा साला थमुआ ना दे हमरा के साला माला पहनाई लोग साले लोग के मुंह आइए दे। ई साला बोकाराम साला बोके रहता हूँ साला का माला ना पहनता इधर का टायर पहनता ही। हां ओए ई साला पूरा पंचायत महका देतो बोकवा साला ई। किसिया मत माले नहीं पहनल बा मरला खाना में। फोकाराम जिंदाबाद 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 फोकाराम जिंदाबाद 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 फोकाराम मत घबराना तेरे पीछे सारा जमाना फोकाराम मत घबराना तेरे पीछे सारा जमाना फोकाराम मत घबराना तेरे पीछे सारा जमाना। अरे यार बाबा अरे सुन का हो रे बोल का रे सुअरों के बचवा लखी घेंगियात रे सका बहुत। अरे बोकाराम मत घबराना तेरे पीछे सारा जमाना। साला 8-10 आदमी ना हुआ पूरा जमाने के बात करते रहे जीत देबे सा बाबा जीताऊ ना जीतवा तो हरतवा नु कम से कम हरतवा तो तोनी के फाड़ के हरतवा इतने में तोनी के गांड ब्यार हो गेल। साला तोहरा का दो साला गार बियार करे के हाजिर बतिया तेरे साला ये साला कबूतर छोड़ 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 रुक तू ने तू जो यहां से भाग चल जो बियार करबा साले बोका के औलाद। रे साला इलेक्शन के टाइम में चाचवा के घर भाई का रे साला खाली मारपीट करत रहे। चल चल यहां से चल जल्दी बैठ साला खाली मारे पीट के फेंक साला यार बाबा के एकदम मुआन था। चल चल बाद में का हो कबूतर कौन छाप मिलला? चाकू छाप याद रहे नु। हाँ हाँ याद बा पंडुगी जी के वोट देवे के बा। चाकू छाप हाँ चौकी छाप ठीक बा जा याद रहे के चाही ना तो ये चको चल जाई भीतर चाट के गुजर हो जाइबा। करे बोतलवा बोला कबूतर का बोकाराम के नॉमिनेशन में बारू सुअर लेकिन चिल्लाते रहले नारा लगावत रहले का ख्याल बा। ए एंगे गेरे नहीं घूमे वोट तो बोका डांग पे थोड़े देबो वोट तो देबो तोर चाचा के चाकू छाप पर। ओ तो थोड़ा दक्षिण में थोड़ा बढ़िया से खड़ा हो जो आ तू अपन बाप के कसम खा के कह कि हमरा चौचे के वोट देबे। हट काय खाई बाबे क्रिया रे हमरा जहां मन करी वहां दे। साला तो तू क्या बोलत रे साला क्या बोलत रे साला साले झूठ बोलत रे हमरा चाचा के वोट देबा साले बोका के साले गुला नहीं साला कथि से मत कर ए छोड़ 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 साला रे तोनी के काला मारपीट करता रे तोरा पापा साथे गेरे नहीं लोला मारला तैयार हो। देखत नु बारा तू ये बतावा ई ठीक बात बा ओ वैसे साला पोस्टर लगावत रहनी है सारा गिरा देलखा बताओ अच्छा बात भाई। ए ई कौना गत के लागत हौ रे गचियार तो हौ एही पकड़ तो अब देख चुनाव चिन्ह बोकाराम केरा छाप अब ठीक लगा था खूब बढ़िया लागत है देख लेकिन निकाल देनी हो हाय देख अब कितना मस्त लगा था बोकाराम केरा छाप सारा केरा बोका खा गया। साला हमर सुंदर पापा के पोस्टर फाड़ देल। साला तू कबूतर यादव पे हाथ उठा दिले हा साले हाथ उठाबा साले हमरा पर
बुला के ले साला बोकाराम के जो चल जो साला ले बुला के ए कबूतर बोकवा के बेटा काला मरल और उआवा के हां साला के बड़ी मार मरले बनी आज साला का कहे लगा कि हमारे चाचा के पोस्टर पर साला अपना बाप के पोस्टर लगा दे रहा गेल बा बोकवा के बुलावे आवे दे साले के आओ देख अलग बोकवा ये मरला का साला अब बोल साला तू बहुत तेज बनत रहले प्रणाम कबूतर बाबू आड़ू हाँ कबूतर बाबू मरले रहलन हा हाँ बताऊ तू कितना बढ़िया आदमी से पिटाइल बड़े साला इनकरा से पिटाइला दूर दूर से लोग आवेला कबूतर बाबू नाम है इनकर तोरा तो साला जश्न मनावे के चाहिए घर तो 20 रुपया बिरिया फटाका एगो ले आओ और गावा उड़ाई जो ठीक बा चाचा हने आओ कबूतर बाबू हने आओ बैठा ओ भैया तनी कबूतर बाबू के एक बोतल ताड़ी पियाओ पहले ओकरा बाद बात द देखा कबूतर बाबू तू हमरा के मरला ऐसे हमरा कोनो तकलीफ नहीं है तू मरला तो हम तर गेनी आ तोरा सामने हम झाट बनी आ हम का उ तोहर चाचवा कुछो नहीं के असली मुखिया तो तू बार तोरा सामने उ कुछ बा अगर तू ना चाहब तो जीती कहियो तू चाहल ऐसे उ जीतेला फिर भी तोरा के उ नौकर लेखन रखले रहेला चला ताड़ी पिया एगो चीज देखा कभी मैच वैच खेला कि ना खेली ले कभी कभी लेकिन मजा ना आवेला बोकाचा तो ऐसा बेकार मैच खेलबा देखबा तो कहाँ से मजा आई तो तू ही बता दो कैसे मजा आई मजा तब आई जब परी मैच पर प्रिडिक्शन करबा कैसे परी मैच एगो इंटरनेशनल ब्रांड बा जौन 27 साल से बहुत ही भरोसेमंद बा और तो और एक ब्रांड एम्बेसडर अपन क्रिकेटर डेल स्टेन बा और तो और जुवेंटस लाइसेस्टर सिटी एवर्टन यूएफसी बड़ा बड़ा एक स्पॉन्सर बा का बात बा बोकाराम हाँ और एमे मिनिमम डिपॉजिट फास्ट विड्रॉ और 24/7 सर्विस अवेलेबल बा और एमे खाली क्रिकेट ना टेबल टेनिस फुटबॉल और यही एगो ऐसा एकलौता एप्लीकेशन बा जेमे तू कबड्डी पर भी प्रिडिक्शन कर सकला साचो हाँ और काथी काथी बा बोकाचा एमे बहुत कुछ बा बउआ एमे पहला रजिस्ट्रेशन पर तोरा 15,000 तक बोनस मिली हम तो कहता नहीं कि तू अभी जाके गूगल पर टाइप करके सर्च करा और डाउनलोड कर ला और तू प्रिडिक्शन लगावा अभी डाउनलोड करो तो नहीं आज शाम के प्रिडिक्शन लगाओ तनी कल लिहा तू डाउनलोड बाद में कर लिहा तो नहीं लोग कला आ सुना कबूतर बाबू ई तड़िया पीला आ तनका आवत है ने एगो पर्सनल बात करे के बा आवा जल्दी ए छोकरा इधर पी देखा कबूतर बाबू ई बात तू जाना तारा सारा गांव जाना था कि तोरा से दबंग लड़का है गांव में नहीं खे तू हमार साथ द हम तोरा चाचवा के गाँव तोरा के साथ देला में हमारा फायदा का होई फायदा अगर एक बार मुखिया बन गए नी नू उप मुख्यमंत्री बना दे हम उप मुख्यमंत्री लगला दो वाला ही बतिया है 12 मुखिया में खड़ा उप मुख्यमंत्री ओहो बहु गलती हो गया उप मुखिया बना दे आ साथे एगो खम्बा आ 1 किलोमीटर डेली तोरा घरे पहुंच जाई सोच ला अगर गलत लागत तो यही हमारे मुंह में मुद्दा अरे बोकाचा ऐसा बात मत कर तो विश्वास हो गए है तो एक बार सोच के देखा जब तोहर चाचवा तोरा सामने खड़ा रही आ तू उप मुखिया बन के ओकरा सामने खड़ा रहा तो कैसन बुझाई तनी एक बार सोचा कबूतर यादव जिंदाबाद जिंदाबाद हमारा नेता कैसा हो कबूतर यादव जिंदाबाद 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 साला कबूतर यादव के कंधा पे हाथ रखता है रे भोसरी के साला पंडुबी रहा के झाट गांव में गोली मार देंगे तुम्हारा हम नारा लगा साला सब कबूतर यादव जिंदाबाद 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 हमारा नेता कैसा हो कबूतर यादव जैसा हो कबूतर यादव जिंदाबाद कबूतर यादव जिंदाबाद जिंदाबाद हमारा नेता कैसा हो कबूतर ए कबूतर कैसा लागल बुआ 12 बनिया लागल रे बोकवाचा बोकाराम जिंदाबाद जब तक सूरज चांद रहेगा अच्छा सारा जे गांव बा सारा अपने ब्यादा राय जी के वोट बा यहाँ अच्छा बहुत ज्यादा यहाँ वोट बा आ सारा लोग तोरा से खिसियाल बा काहे सारा कॉल घोट गेला हो पैसा देला 1 रुपया एगो कॉल हला ले दूरा पे कोनो के हमरा के वोट मांगे दिया ठीक है पहचान हमरा ज्यादा बा
चाची प्रणाम। याद बानू चाकू छाप पर वोट देवल जाई। बोकाराम जिंदाबाद, केरा छाप जिंदाबाद, बोकाराम जिंदाबाद, केरा छाप जिंदाबाद, केरा छाप जिंदाबाद। केरा छाप पर मोहर लगावे के बा, पापा के कह दिया। पूरा घापाक दिन केरा पर लागे के चाहिए। चल केरा छाप जिंदाबाद। चाचा साला बोकाराम तो पूरा केरा बंटवाता हो, हम चाकू बंटवा दी का? चाकू कोती बटवा साले बंदूक बटवा दो। तू साला चाहते बारे कि हम हार जाए। ये साला हार के टेंशन माथा पर चढ़ल बा। इस सरू को तो चाकू बटवा दो। बउओ चाकू छाप पे याद रखियो। ठीक बा, याद रही। चल यहाँ से दूसरा काम। समझ गेला काफी कलम। हाँ समझ गए नहीं कहला ना चाकू छाप पर देवेला। गलती समझ ला तू। भाई देखा साला के दांत चियर ले बा साला गिदर लेकिन हिनका के देखा बोकाराम केरा छाप सबसे अच्छा कर्मठ एवं दुधारू, बहुत साफ सुथरा नेता हवा। हमार सारवा चाचा 5 साल जीतला, काथी कहलक? कुछ कहलक? अपने भतीजा के मार के साला गाल फुला दे। एके रखा केरा छाप याद रखिए। ठीक बा। तोहर बाप का संबाद तू ओकरे के वोट दिए। कथी पर वोट दी मुखिया जी रोए बताई। एगो चौपो कल हमरा हलल बा देखी आ लेटिंग आ रहा है वो सर्व सब खा गए। फिर से रो कहतानी जिताई रो शर्म ना लगता जाई हम वोट ना दे। साला कहाँ रहे रे? उस साला कोई तो वोट ना देम। देख तोरा ओकरा से जान पहचान बा। हम यही खड़ा बानी, जाके ओकरा के समझा के आओ। प्रणाम से खुशी रहा। तो मुँह से न कहा खुशी रहे, गार से कहत। का बात बा? हमारा चाचा से नाराज बानी? नाराज बानी ना, हमरा कुछ मिलल ना मिलल वही न पूछता नहीं। हाँ, तो मिले के चाहे कि ना कुछ मिले के चाहिए। हाँ कल ना मिलल हैं? ना मिलल। हाँ तो काहे ना मिलल? सोल्यूशन निकले नू। हाँ तो हम काहे कहीं से वोट दे दी? दिया ही वोट बढ़िया आदमी के। अच्छा ठीक बा दिया। भाई देखल जाओ। अच्छा मैं चाचा के चुनाव चिन्ह पंडुबी राय चाकू छाप खून लागल बा, दांत चियर ले बा सुअर लेकिन साला चिन्ह ले ला। हाँ चिन्ह लेनी। चाकू छाप पर वोट नहीं खे देवे के। समझाओ तो सरवा कबूतरा तेज बा। समझ गेला नू। एक बार हमारे चाचा सारवा के देखा, साला चेहरा से बहुत अच्छा लागेला, बाकी ना लेकिन अंदर से बहुत हरामी आदमी बा। इस सारवा हमारे चाचा बता का हो गए, उनकरे के वोट नहीं खे देवे के। इस साल अगर जीत जाई तो गांव के पूरा बर्बाद कर दी, एको को विकास ना होई। समझत रहनू। सरवा कितनो मार देवी तो आखिर हमरे पहुँच लड़ेला। रउआ और रउआ पूरा परिवार मेहरारू बाल बच्चा जितना बा गांव जवान में सबके कह दिया केरा छापर गपाक सीन मारे। ठीक बा ना? ठीक बा याद रखल जाई। हाँ याद बा। भाई एगो पर्ची ले लिया। हाँ दिया। ठीक बा। हाँ हम ठीक निकली। बा। हाँ निकली। ठीक। सरवा तू खूब तेज बारी, समझले? समझ गई? हाँ जियो ये पकड़ जलजीरा पी लिए, पेट ठंडा रहता है। चल पेट तो सर में ठीके रहे, खाली साले इलेक्शन खत्म हो गया ना साले तोहर गाँव झर झरा के तक। तब तोनी के याद बानू मोहर कथी के मारे के बा? याद बा चाकू छाप। चाकू छाप सरहू अगर तोरा गांव के लड़के से उठाए के होई नू तब मोहर मरिया साले चाकू छाप पर। केरा छाप पे वोट देवे के बा। केरा छाप बोकाराम हई ला। अगर गांव में विकास चाहत रह लोगन तो केरा बा हमारा गचाक सीन आ तोनी के दूरा बा कॉल हली कच्चाक सीन आ एकरो घरे लेटिंग बनवा दे हम तो यो हगी भराक सीन। याद रखिए सब। केरा पर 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 केरा पर
बोकाराम जीत गया बोकाराम जिंदाबाद जीत गया भाई जीत गया बोकाराम जीत गया भाई जीत गया बोकाराम जिंदाबाद बोकाराम रे बोकरे इस साला विरोधी आदमी हमरा पार्टी में का करता ई तोहरा पंचायत के मुखिया के पटक देलक मारो साला के ले जाओ ने कबूतरा काट देता हूँ जिंदा ना बच मेरे कबूतरा रुक साला कबूतरा आज साला तुरा कीमा बना दे